Presented by SPG Music Entertainment, Goswami Digital Recording Studio, Shivhar. निर्माता निर्देशक प्रभात भूषण फुलौना धोके सुतेला Goswami Digital Recording Studio, Shivhar. सखी रे फुलौना धोके सुतेला ससुरा जब से आइल बानी हमारा से न रुसेला ससुरा जब से आइल बानी हमारा से न रुसेला सखी रे भातार मोर फुलौना धोके सुतेला सखी रे भातार मोर फुलौना धोके सुतेला फोफी लगा के उ तो मुहवे से फूकेला फोफी लगा के उ तो मुहवे से फूकेला सखी रे भातार मोर फुलौना धोके सुतेला सखी रे भातार मोर फुलौना धोके सुतेला फुलौना धोके सुतेला सखी रे भातार फुलौना धोके माजा बॉडी देला उ तो पूरा करे डोजरे अंडा खियावे लाले आके रोजो रोजरे आके रोजो रोजरे माजा बॉडी देला उ तो पूरा करे डोजरे अंडा खियावे लाऊ हमके रोजो रोजरे हम ही जाइले हार बाकी उ नहीं कुथेला हम ही जाइले हार बाकी उ नहीं कुथेला सखी रे भातार मोर फुलौना धोके सुतेला सखी रे भातार मोर फुलौना धोके सुतेला फुलौना धोके सुतेला सखी रे भातार फुलौना धोके हमहु बड़ी खुश होइले होके जब डातरे संजय सारा विषया फिरे ऊपर हाथरे फिरे ऊपर हाथरे हमहु बड़ी खुश होइले होके जब डातरे राइटर अरुणवा छौरा फेरे ऊपर हाथरे सोहनी दिलीप देवरा हाल हमसे पूछेला रंजित परवाना देवरा हाल हमसे पूछेला सखी रे भातार मोर लगा के उमे सुतेला लभर में कभर लगा के उमे सुतेला Goswami Digital Recording Studio, Shivhar.